ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह प्रदेश म 5000 आंगनबाड़ी भवन बनाए के करिन घोषणा। मुख्यमंत्री ह उच्चतम न्यायालय डहार ले आरक्षण के मामला म दे गे निर्णय के बाद आने-आने विभाग के प्रक्रिया म तेजी ले काम करे के दिन निर्देश। अउ गरियाबंद जिला म सुरक्षा बल के संग होय मुठभेड़ म एक झिन वर्दीधारी माओवादी मारे गिस, त उहें ओरछा थाना क्षेत्र म सुरक्षा बल ह एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश म 5000 आंगनबाड़ी भवन बनाए के घोषणा करे हे। उहें, 14 नवंबर के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन के सम्मान करे जाही। ए बात मुख्यमंत्री ह आज रायपुर के साइंस कॉलेज मैदान म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले आयोजित आभार सम्मेलन ल संबोधित करत कहिन। श्री बघेल ह कहिन कि सक्षम योजना के तहत 1 लाख रुपया वार्षिक आय के सीमा ल बढ़ा के 2 लाख करे जाए। संगे संग महिला स्व सहायता समूह ल दे जाने वाला ऋण सीमा बढ़ा के 6 लाख रुपया करे जाही। कार्यक्रम के दौरान मुख्यमंत्री ह महिला स्व सहायता समूह डहार ले बनाए सामान के प्रदर्शनी अउ स्वास्थ्य विभाग के योजना मन ले संबंधित स्टॉल मन के अवलोकन करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह उच्चतम न्यायालय डहार ले आरक्षण के मामला म दे गे निर्णय के बाद आने-आने विभाग के प्रक्रिया म तेजी ले काम करे के निर्देश दे हे। काली संझा रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म मुख्यमंत्री ह उच्च अधिकारी मन के बइठका लीन अउ शासकीय पद मन म भर्ती के संबंध म चर्चा करीन। बइठका म श्री बघेल ह कहिन कि सबो विभाग गंभीरता ले मिशन मोड म भर्ती प्रक्रिया पूरा करना सुनिश्चित करय। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ म 58 प्रतिशत आरक्षण के मामला उपर उच्चतम न्यायालय ह काली हाईकोर्ट म फैसला म स्टे दीन, जेखर ले राज्य म 58 प्रतिशत आरक्षण म लगे रोक हट गे हे अउ एखर बाद शासकीय पद बर भर्ती के रद्दा खुल गे हे। छत्तीसगढ़ राजभवन म काली महाराष्ट्र अउ गुजरात राज्य के स्थापना दिवस धूमधाम ले मनाए गिस। ए मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह कहिन कि मतभेद के बावजूद हमन एक राष्ट्र के रूप म एकजुट हवन। ओमन ह कहिन कि छत्तीसगढ़ के विकास म महाराष्ट्रियन अउ गुजराती समुदाय के लोगन के घलो विशेष योगदान रहे हे। ये समाज शिक्षा, चिकित्सा, व्यवसाय, उद्योग अउ सेवा क्षेत्र म अग्रणी रहे हे। ए समाज मन के काम ले आने समाज के लोगन ल घलो प्रेरणा मिले हे। खबर के मुताबिक, केंद्र सरकार के एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत विविधता म एकता के भावना ल बढ़ावा दे खातिर सबो राज्य एक दूसर के स्थापना दिवस मनावत हे। पद्म पुरस्कार 2024 बर ऑनलाइन नामांकन काली ले शुरू होगे हे। ए साल पद्म पुरस्कार बर नामांकन अवइया 15 सितंबर तक करे जा सकही। केंद्रीय गृह मंत्रालय ह कहिन कि पद्म पुरस्कार मन के नामांकन या सिफारिश राष्ट्रीय पुरस्कार पोर्टल म ऑनलाइन प्राप्त करे जाही। पुरस्कार के घोषणा अवइया बछर गणतंत्र दिवस के मौका म करे जाही। राजधानी रायपुर म काली 18वां छत्तीसगढ़ यंग साइंटिस्ट कांग्रेस के आयोजन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल एखर शुभारंभ करही। कार्यक्रम के माई पहुना उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल अउ मुख्यमंत्री के सलाहकार प्रदीप शर्मा होही। दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राखे गे ए कार्यक्रम म Society for Promotion of Plant Science Research New Delhi के अध्यक्ष प्रोफेसर प्रवीण चंद्र त्रिवेदी अउ छत्तीसगढ़ Council of Science of Technology के डायरेक्टर जनरल डॉक्टर एस कर्माकर अतिथि के रूप म शामिल होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। गरियाबंद जिला म सुरक्षा बल के संग होय मुठभेड़ म एक झिन वर्दीधारी माओवादी मारे गे हे। घटनास्थल ले 303 के बंदूक के संग कतकोन आने माओवादी सामग्री बरामद करे गे हे। खबर के मुताबिक, सुरक्षा बल ला जिला के जुगाड़ थाना क्षेत्र म करलाझर अउ नागेश के तीर पहाड़ी क्षेत्र म इंदागांव एरिया कमेटी के करीबन 12 के संख्या म हथियारबंद माओवादी मन के जुरियाए के खबर मिले रहिस। एखर बाद कोबरा बटालियन अउ केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ के संयुक्त टीम जब मौका म पहुंचिन, तब माओवादी मन संग मुठभेड़ होइस। ओती नारायणपुर जिला के ओरछा थाना क्षेत्र म सुरक्षा बल ह एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे म सफलता पाए हे। गिरफ्तार माओवादी नेलनार एरिया कमेटी के सक्रिय सदस्य बताए जात हे। एमा आईईडी विस्फोट करे के संग कतकोन आने माओवादी घटना म शामिल रहे के आरोप हे। उहें, बीजापुर जिला के तर्रेम थाना क्षेत्र म माओवादी मन ह एक झिन ग्रामीण ल अगवा करके उखर हत्या कर दे हे। कोंडागांव जिला के बेनूर क्षेत्र म करीबन 45 मनखे ह फूड पॉइजनिंग ले बीमार हो गे हे। बताए जात हे कि कुल्हार गांव म आयोजित एक ठिन सगाई कार्यक्रम म कुसुम तेल ले तले पकोड़ा खाए के बाद ग्रामीण मन के तबीयत बिगड़ना शुरू हो गे, जेखर ले करीबन 45 लोगन मन ल उल्टी होइस अउ एमा ले कुछ एक लोगन ल अस्पताल म भर्ती करना पड़िस। आठ मरीज के हालत गंभीर बताए जात हे। स्वास्थ्य विभाग के अमला गांव म कैंप लगा के मरीज मन के इलाज करत हे। प्रदेश म दिव्यांग परीक्षार्थी लइका मन बर प्रतियोगी परीक्षा के तैयारी कराए खातिर काली ले राजधानी रायपुर म निशुल्क कोचिंग कक्षा चलाए जात हे। समाज कल्याण विभाग डहार ले आयोजित 60 दिन के ए कोचिंग म विषय विशेषज्ञ परीक्षार्थी मन ले रेलवे, बैंकिंग अउ राज्य सिविल सेवा जइसन परीक्षा के तैयारी कराही। ए कोचिंग रायपुर के मठपुरैना स्थित शासकीय दृष्टि अउ श्रवण बाधित उच्चतर माध्यमिक विद्यालय म संचालित करे जात हे। बाहर ले अवइया परीक्षार्थी मन बर निशुल्क आवास अउ खान-पान के सुविधा घलो राखे गे हे। उहें, जांजगीर के लिंक रोड स्थित ज्ञानदीप स्कूल म 5 मई के कैरियर मार्गदर्शन के आयोजन करे जाही। वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू के स्मृति म आयोजित ए कार्यक्रम म भारतीय प्रशासनिक सेवा के पूर्व अधिकारी ओपी चौधरी विद्यार्थी मन के मार्गदर्शन करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान बस्तर संभाग के जिला मन बर ऑरेंज अलर्ट जारी करे हे। ए दौरान एक दू स्थान मन म गरज चमक के संग तेज हवा चले, आकाशीय बिजली गिरे अउ ओलावृष्टि होय के चेतावनी घलो दे हे। उहें, रायपुर, दुरूग, बिलासपुर, कोरिया, सरगुजा अउ बलरामपुर जिला मन म घलो आकाशीय बिजली गिरे के संग हल्का ले मध्यम वर्षा होय के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक ऊपरी हवा के एक ठिन चक्रवाती घेरा राज्य के दक्षिणी हिस्सा म बने हुए हे। उहें, दक्षिण पश्चिम मध्य प्रदेश ले तमिलनाडु तक एक ठिन द्रोणिका सक्रिय हे। इहां ले आवत नमीयुक्त हवा के सेती तापमान म कमी आए हे। फेर अवइया दिन म प्रदेश के अधिकतम तापमान म बढ़ोतरी होय के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश के शासकीय अउ अशासकीय शिक्षण संस्थान मन म पढ़इया लइका मन ले अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति बर काली 3 मई तक ऑनलाइन आवेदन मंगाए गे हे। रायगढ़ जिला के घरघोड़ा नगर पंचायत म अविश्वास प्रस्ताव पारित हो गे हे। प्रस्ताव के समर्थन म 11 वोट पड़े हे, जबकि भाजपा के नगर पंचायत अध्यक्ष शिशु सिन्हा के पक्ष म सिर्फ तीन मत पड़े हे। रायपुर विकास प्राधिकरण अप्रैल महीना के सरचार्ज म छूट के राशि म जमा करे के तिथि 15 मई बर बाढ़ गे हे। अउ बेमेतरा सिमगा रद्दा म गुनर बोर्ड के तीर बाराती ले भरे एक ठिन वाहन के पलटे ले 10 लोगन मन गंभीर रूप ले घायल हो गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह प्रदेश म 5000 आंगनबाड़ी भवन बनाए के करिन घोषणा। मुख्यमंत्री ह उच्चतम न्यायालय डहार ले आरक्षण के मामला म दे गे निर्णय के बाद आने-आने विभाग के प्रक्रिया म तेजी ले काम करे के दिन निर्देश। अउ गरियाबंद जिला म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक झिन वर्दीधारी माओवादी मारे गिस, त उहें ओरछा थाना क्षेत्र म सुरक्षा बल ह एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।